कैसा लग्गा गोरिये प्हाड़ें दा बस्सना? दोस्तो, प्हाड़ें दा बस्सना ते सारें गी चंगा लगदा, पर जिसलै प्हाड़ें दे सुक्के ढोडे खाने पौंदे, मुश्कल उसलै होंदा। पर एह् जेह्ड़ा खास करियै नरदुआई इलाका ऐ, उत्थूं दे जिसलै चिट्टे चिट्टे चौल औंदे न, मजा ते उसलै औंदा ऐ। एह् नरदुआई इलाके दियां नारां बैठी दियां, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। पर गा दियां प्हाड़ें दा बस्सने आह्ली गल्ल, हून नरदुआई आह्ली गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? सुषमा देवी। सुषमा जी। हां जी। उ'आं प्हाड़ें फेरा पाया कदें? हां, जन्ने आं अस प्हाड़ें बी। उ'आं सैर सपाटे गी? ना, सैर सपाटे बी जन्ने आं कदें कदें। ते जां कोई रिश्तेदारी बी ऐ? हां, रिश्तेदारी बी ऐ। केह् रिश्तेदारी उद्धर? उद्धर मेरा जेठ ऐ ब्होए दा। जेठ ब्होए दा, जठानी कन्नै फेरा तां पेई गेदा। हां जी। इक गल्ल दस्सो, जठानी गी ते इलाका उद्धर आह्ला चंगा लग्गना, जठानी गी नरदुआई इलाका चंगा लग्गेआ, तुहानू उद्धर आह्ला चंगा लग्गा दा, पर आपूं बिच्चें आखै भैनें आंगर रौह्ने पौंदा, फिर ते रिश्ता बधदा गै जंदा। हां जी। पर जेह्ड़ा नरदुआई इलाका ऐ, उत्थूं दा जीवन स्तर अच्छा ऐ जां उस प्हाड़ी इलाके दा अच्छा ऐ? मिगी ते प्हाड़ी इलाके दा अच्छा लगदा ऐ। केह् वजह होई कि प्हाड़ी इलाके च केह् खूबसूरती लग्गी तुहानू? उद्धरा दी हरियाली, उद्धरा दी बोली बाणी, उद्धरा दे लोक न जेह्ड़े, ओह् बड़ा हिरख लांदे न। बिल्कुल सच्च गला करदे ओ, पर साढ़े नरदुआई इलाके दे बी माड़े निं ऐ, चिट्टे चौल उ'ऐ खलांदे न। इं'दे कोल छड़े चिट्टे चौल गै न। आपूं चौलें आंगर फोके गै न। ओह्। दिक्खी लै, सुना करदे न सामनै गै बैठे दे। हां, ठीक आ। ठीक आखा करदे न। हां जी। इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने भाई, खास करियै अज्ज तब्दीली ऐ, ओह् पराना बेल्ला हा, पराने बेल्ले च प्हाड़ी इलाके च ते उ'आं दो दो द्रोगड़ा पानी सिरै पर चुक्कियै नारें गी जाना पौंदा हा। हां जी। नरदुआई इलाके च ते आखदे भाई सुच्च गै दबाना ते पानी घर आई जंदा। अज्ज मोटरां घर घर लग्गी दियां न। हां जी। ओह् फर्क जिसलै दिक्खना ते जिसलै उद्धर दो दो द्रोगड़ां चुक्कियै सिरै पर जाना पौंदियां न ते उसलै केह् स्हेई होंदा? हां, ओह् ते फर्क ऐ। उप्परा दोह्रा झुंड बी कढदियां न। हां जी, ओह् ते बड़ा फर्क ऐ। इद्धर ख'ल्ल इलाके च ते झुंड गेदा उठी। हां जी। झुंड ते छड्डो, दपट्टा गै गुआची गेदा। तुसें लेदा, में थुआढ़ी गल्ल निं करा ना, पर जमाने दे बिच अस दिक्खा ने भई अज्ज जेह्ड़ा पहनावा आवा दा, अज्ज पैंट कमीचां पाने आह्लियां कुड़ियां साढ़े ग्रां च बी पुज्जी दियां। हां जी। नूंहां औंदियां न, पैंट कमीचां पाइयै औंदियां न, ते दपट्टा जेह्ड़ा, ओह् कुत्थै होंदा? ओह् बी कोले होंदा ऐ। पर लैंदियां निं। लैंदियां निं ऐ। अजकल दपट्टे भारे होई गेदे न जां पैह्ले आह्ले दपट्टे भारे हे? नेईं, अजकल फैशन च थोह्ड़ा ज्यादा ध्यान दिंदियां न कुड़ियां। कसूर ओह् निं ऐ, अजकल पता निं केह्ड़ा शैम्पू लांदियां, कन्नै स्ट्रेटनर करोआंदियां, सिरै पर खड़ोंदा गै निं, परानियां ते तेल पाई पाइयै बेचारियां खिंद रखदियां। हां, ओह् बी गल्ल ऐ, ओह् बी ठीक ऐ। इक गल्ल होर थुआढ़े कोला, खास करियै पराने बेल्लै अस दिक्खना, जेह्ड़ियां नारां हां, ओह् खास करियै जेह्ड़ा मेकअप होंदा हा, इक सुर्खी बिंदी दे सिवाए होर कक्ख निं ही पता, जां पता खिच्चियै कोई परांदा लांदी ही, गुत्त लंबी करी लैंदी ही। अज्जकल आह्ली परांदा कुत्थै लाना? पिच्छे जे ते आपूं गै खैं केइयें ब्हाना लाई लेआ, कोई दुमचियै कट्टी जा करदा। हां, ओह् बी ठीक ऐ। ते कोई कट्टा दा हा जादूगर जां आपूं कटाई लैंदी ही रातीं ब्हाने कन्नै? भाई, आखदे ते जादूगर आह्ला ऐ न। पर सारें दे नेईं कटोए, जिंदे मना च चाहत होंदी भई में बॉय कट रक्खना, कटोंदी औंदियां गै। एह् ते उ'नेंगी अपने अपने मना दा होंदा ऐ। पर समाज दे बिच ओह् जेह्ड़े पराने ख्यालात लोकें दे हे, ओह् अच्छे न जां अज्ज दा जेह्ड़ा आजादी मिला करदी, ओह् अच्छी ऐ? मिगी ते पराने लोकें दे ख्यालात अच्छे लगदे न। इक चीज होर होंदी ही कि परानियां जेह्ड़ियां दरानियां जठानियां न, दिनें कम्म धंध करना, पूरा दिन कम्म करदे रौह्ना, फिर जिसलै बेह्ले होनियां ते इक दूए सिर बी फरोलना ते कन्नै ढिड्ड बी फरोल लैंदियां। हां, ओह् ते करदियां। अज्जकल कोई निं कुसै दी सुनदा। अज्जकल दरानी जठानियां रेह्दियां कुत्थुआं? इक इक पुत्तर ते इक इक धी। हां, ओह् ते गल्ल स्हेई ऐ थुआढ़ी। अज्ज दरानी जठानियां हैन कुसै दे? ना, कुसै दियां निं ऐ। रिश्ते गै मुकदे जा करदे। हां जी।